मैथिली एक्सप्रेस की शानदार प्रस्तुति। बिना बजा के आई हो खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। त सुना मैया बिना बाली बिना बजा के आई हो। सुना मैया बिना बाली बिना बजा के आई हो। बिना बजा के आई हो बिना बजा के आई हो। सबे भक्तों के कष्ट मिटई हो बिना बजा के आई हो। सुना मैया बिना बाली बिना बजा के आई हो। बिना बजा के आई हो। बिना बजा के आई हो। बेटा बाके मनी हो बात मन के करी हो ना तू उदास। हे मैया करी हो ना तू उदास। बेटा बाके मनी हो बात मन के करी हो ना तू उदास। हे मैया करी हो ना तू उदास। आई हो हंसे पर बैठ के जई हो बिना बजा के आई हो। सुना मैया बिना बाली बिना बजा के आई हो। बिना बजा के आई हो। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा। बिना बजा के आई हो। गायक श्री राम गावे भजनिया राइटर आमोद के मनी हो कहानिया। हे मैया आमोद के मनी हो कहानिया। गायक श्री राम गावे भजनिया राइटर आमोद के मनी हो कहानिया। हे मैया आमोद के मनी हो कहानिया। शंकर अमन के मन हंसई हो बिना बजा के आई हो। सुना मैया बिना बाली बिना बजा के आई हो। बिना बजा के आई हो बिना बजा के आई हो। सबे भक्तों के कष्ट मिटई हो बिना बजा के आई हो। सुना मैया बिना बाली बिना बजा के आई हो। खुशी रिकॉर्डिंग स्टूडियो बलुआहा।